जय जगन्नाथ फ्रेंड्स मु दास मधुस्मिता वेलकम करछि मो चैनल को। आज आम बाहरिलु इंकड़ माने इंचुड़ी राधाकृष्ण मंदिर देखा जावाकू। बहुत सुंदर मंदिर आम तो शुणी किंतु देखी नु पहुँचला बेलू संध्या हो जाता किंतु माने केवल राधाकृष्ण नुहे महादेव जगन्नाथ विभिन्न प्रकार माने मंदिर सब अच्छी पानी भितर मंदिर यहाँ ही तार गेट आम गेट रे मात्र 5 टंका लेखे नहीं टिकट आम पहुँचला बेलू माने पाचेरी रे आमर कान्हांकर बा कृष्णंकर तांको बाल्य लीला ठू आरंभ करी कंसंक मल्ला पर्यंत पूरा थिला पूरा माने मूर्ति कराई से काच भितर रही बहुत सुंदर देखुवे यहाँ। तापर आम जाइलु राधाकृष्ण मंदिर को। राधाकृष्ण मंदिर को जीवा भितर दी साइड रे महादेव को छोट छोट लिंग बहुत सुंदर थिला। मंदिर भीतर को प्रवेश कला पर आपण फास्ट देखिए राधाकृष्ण मंदिर मूर्ति तापर ऊपर गले राम सीतांकर मूर्ति तो ऊपर बहुत सरु सीढ़ी तो बाट मुझे देखे पारे तापर बाहर को बाहरी आसिले जो कृष्णंकर गोपी मान सहित लीला ता सहित माने महादेव केते बड़ लिंग देखंतु ता सहित आपण देखिए केते जलाभिषेक होची प्रत्येक लिंगर जेते माने आमर अच्छी आम भारत रे तो सबू लिंग जलाभिषेक चली मंत्र भी चलता तो ये सब भितर मंदिर भितर देखी रास्ता थिला किंतु आम राति जाइला तो आम बाहर देखी सब जगह देखी तापर आसला बेलू आम देखिलु जगन्नाथ मंदिर। जगन्नाथ मंदिर रे बहुत सुंदर होती एते लिंग रखा देखिए आठी भजन चलता बहुत बढ़िया लगला मत जगह बोलिकी तापर नेक्स्ट गोटे अच्छी सेपटे बाहर गला आ गोटे गेट सेटा देखा। प्रथमे आपण जगन्नाथ मंदिर देख सारंतु। जगन्नाथ मंदिर देखले तो केते सुंदर लगुला। जिते आम पहुँचलु भितर को आरपटे गेट देकी तो सेठी पाचेरी आमर 32 बेश जगन्नाथंकर पूरा आंका जापर भितर को जीवे भितर को गले आमर जेते बेश अच्छी नारायणंकर सबु प्रकार बेश सेठी कराई। देखिपार नृसिंह अवतार तापर राम सीतांकर अवतार माने मूर्ति एठी टिके तलू जीवे सेठी शयन अवस्था नारायण और लक्ष्मीकर मूर्ति देखा पाइबे। तापर मु जोटा कहूली विभिन्न प्रकार बेश पूरा अच्छी राम लक्ष्मणकर पूरा मूर्ति तापर धीरे धीरे गंगाकर पाद देश सॉरी नारायणकर पाद देश गंगा बाहरी तो यहाँ से पूरा माने पूरा कराई जीवंत बहुत सुंदर लगुला देखुं तापर परे नारायणकर प्रत्येक बेश नाम सहित पूरा लिखाई बहुत सुंदर लगुला। तापर आम मंदिर जाइलु जो आमर कृष्णकर मंदिर तो सेटा भी आम देखा चलतु।
ଉପରେ ପୁରା ନାରାୟଣଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ନାରାୟଣଙ୍କ ମୂର୍ତ୍ତି ପରେ ଆପଣ ବାହାରେ ବଢ଼ିଆ କରାହେଇଛି କୃଷ୍ଣଙ୍କର ଯେଉଁ ଗିରି ଗୋବର୍ଦ୍ଧନ ଟେକିଥିଲେ ନିଜ କାନି ଆଙ୍ଗୁଳିରେ ତ ସେଇଟା ମଧ୍ୟ ପୁରା ମୂର୍ତ୍ତି କରାହେଇଛି ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲାଗୁଛି। ତାପରେ ଆମେ ତଳକୁ ଯାଇଥିଲୁ ତଳେ ଗାର୍ଡ଼େନ୍ ବି ବହୁତ ସୁନ୍ଦର ହେଇଛି ଏଇଠି ଆମେ ଉପରୁ ଏ ଭ୍ୟୁଟା ନେଇଥିଲୁ ଦିନରେ ଗଲେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲାଗିବ ସେଠି ବୋଟିଂର ବି ବ୍ୟବସ୍ଥା ଅଛି ତ ଏଠି ସମସ୍ତେ ବୋଟିଂ କରୁଛନ୍ତି ଆଉ ପିଲାମାନଙ୍କ ଖେଳିବା ପାଇଁ ବି ବହୁତ ବଢ଼ିଆ ବ୍ୟବସ୍ଥା ଅଛି ଆଉ ଗୋଟେ ମନ୍ଦିର ଅଛି ସେଠି ଯେଉଁଠିକି ପୁରା ୱାଟରଫଲ୍ ହେଉଛି ଏମିତି ଛୋଟ ଛୋଟ ମନ୍ଦିର ମଧ୍ୟ ସେଠି ଅଛି ପାଣି ଭିତରକୁ ଆଉ ଶିବଙ୍କର ଏତେ ବଡ଼ ତାଙ୍କ ମୂର୍ତ୍ତି ଯେଉଁଟାକି ମାନେ ଗଙ୍ଗା ବାହାରୁଥିବାର ଦୃଶ୍ୟ କରାଯାଇଛି ସିଏ ବି ବହୁତ ସୁନ୍ଦର ଏଇ ମନ୍ଦିରଟା ଚାରିପଟେ ପୁରା ଯେଉଁ ପାଣିର ସାୱାର କରାଯାଇଛି ଆଉ ବହୁତ ସୁନ୍ଦର ବି ହେଇଥିଲା ପିଲାମାନେ ବୋରିଂ ହେବେନି ସେଥିପାଇଁ ତାଙ୍କ ଖେଳନା ପାଇଁ ବହୁତ ବଢ଼ିଆ ମାନେ ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଇଛି ଆମେ ତ ବୁଲିଲୁ ଆପଣମାନେ ଟିକେ ଆଉ ଟିକେ ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଲାଗୁଛି। ଏଠି ବୁଲାବୁଲି କରିସାରିଲା ପରେ ଆମେ ବାହାରକୁ ପଳେଇ ଆସିଥିଲୁ ବାହାରେ ପିଲାମାନେ ନିହାତି ତ ଯାଇଛନ୍ତି ମାନେ ଖାଇବେ ତ ତାଙ୍କୁ ଟିକେ ଖୋଇଦେଲୁ ବହୁତ ବଢ଼ିଆ ବଢ଼ିଆ ଆଇଟମ୍ ବି ମିଳୁଥିଲା ଖାଇସାରିଲା ପରେ ଆମେ ରିଟର୍ନ କରିଥିଲୁ ପୁରା ଦିନଟି ମଜା କଟିଥିଲା ତ ଆପଣମାନେ ବି ବୁଲିବାକୁ ଯାଆନ୍ତୁ ବହୁତ ବଢ଼ିଆ ଲାଗିବ ଦିନବେଳା ଯିବେ ବହୁତ ବଢ଼ିଆ ହେବ ମୁଁ ରାତିରେ ଯାଇଥିଲି ତ ଏଇଠି ମୋ ଭିଡ଼ିଓ ଏଣ୍ଡ କରୁଛି ପୁଣି ଦେଖା ହେବ ମୋର ଆଉ ଗୋଟେ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ବାଏ।